कौन मैया कुआरे अइली कौन मैया चैतवा ऐसे कौन मैया ना अइली 12 महीनवा ऐसे कौन मैया ना दुर्गा मैया चैत अइली काली मैया कुआरे शीतल मैया ना अइली 12 महीनवा ए शीतल मैया ना अइली 12 महीना वहाँ शीतल मैया ना कौन मैया गदा कौन मैया शेर चढ़ी अइली कौन मैया हथिया हो से कौन मैया ना अइली गदहा के सवरिया ऐसे कौन मैया ना दुर्गा मैया शेर चढ़ी अइली काली मैया हथिया हो शीतल मैया ना अइली गदहा के सवरिया हो शीतल मैया ना कौन मैया बेटा दिहली कौन मैया कौन बेटिया हो कौन मैया ना दिहली अमर सोहागवा एक कौन मैया ना दुर्गा मैया बेटा दिहली काली मैया बेटिया हो शीतल मैया ना दिहली अमर सोहागवा हो शीतल मैया ना दिहली अमर सोहागा वा शीतल मैया ना।